मुझे तुमसे प्यार हो गया है, तुम्हें क्या चाहिए? कुछ नहीं। सोना। तब फाइनली दोस्तों पवन सिंह के गाना काले बू हो रउरा लोग के बीच में आ गइल बाटे और ई गाना कैसन बाटे एकरे बारे में बात करे वाला बानी। तब बना रह जा वीडियो में अंत तक। तुम्हें क्या चाहिए? कुछ नहीं। सोना चाहनी लेबू की रुपिया लेबू हो। तब भाई लोग आज सुबह सुबह पवन सिंह के एगो न्यू गाना रउरा लोग के बीच में रिलीज कइल गइल बाटे जौना गाना के नाम बाटे बोला काले बू और एक गाना के लिखले बाड़े रोशन सिंह विश्वास और म्यूजिक देले बाड़े प्रियांशु सिंह और एक गाना के गइले बाड़े पवन सिंह और साथ में शिवानी सिंह। चाहनी लेबू की रुपिया लेबू हो, दिल में जगह देवे के बोला काले बू हो। और बात कल जाऊ एक गाना के लिरिक्स के बारे में। तो भाई एक गाना के लिरिक्स बहुत ही तगड़ा एवं जबरदस्त बाटे काहे से कि एक गाना के लिखले बाड़े रोशन सिंह विश्वास। और बता दी भाई लोग कि एक गाना के जौन पंच लाइन बा वो बहुत ही जबरदस्त एवं तगड़ा बाटे और एक गाना पर इंस्टाग्राम पे बहुत ज्यादा रील बनी। और म्यूजिक के बात कर जाओ तो भाई एक गाना में म्यूजिक में कोनो कमी नहीं के ऐसे भी प्रियांशु सिंह कोनो गाना में म्यूजिक एकदम दमदार देवेले। और भाई लोग वीडियो के बात कर जाओ तो वीडियो में भी कोनो कमी नहीं के एकदम जबरदस्त शूट कल गइल बाटे और वीडियो में नजर आवताड़ी पवन सिंह के साथ में डिम्पल सिंह। भाई हम बता दी तो अनिल लोग के कि पवन सिंह के एक गाना में कोनो कमी नहीं खे और अभी तक एक गाना के रउरा लोग नहीं खींचा सुन ले तो एक बार जाके जे भी के इंटरटेनमेंट चैनल पर जरूर सुनी जा। एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।